अरे भाई छठ आ रहा है, गाँव नहीं चलोगे क्या? रुक रुक रुक। हाँ हाँ भाई चलेंगे क्यों नहीं। हेलो हेलो जी। हाँ बोलिए। अब कब आइएगा जी? अब ज्यादा समय भी नहीं बच रहा है छठ में। अरे आने के लिए तो कब से सोच रहे हैं, लेकिन ट्रेन में बहुत भीड़ हो रहा है, टिकट में नहीं मिल रहा है। भीड़ भाड़ है, टिकट नहीं मिल रहा है, तो मेरा बात सुनिए। क्या? तोहरा 3 दिन लागत ट्रेन से। सुनो ना, तोहरा 3 दिन लागत ट्रेन से। पिया घर आजा छठ में प्लेन से। पिया घर आजा छठ में प्लेन से। बड़ी लग जैते पैसा प्लेन से। अच्छा। अरे बुझा हमर बात। का बुझा? बड़ी लग जैते पैसा प्लेन से। रानी घर अइबै छठ में ट्रेन से। रानी घर अइबै छठ में ट्रेन से। Music by Arya Sharma. आई बहुत ट्रेन से तो समय लगतो ज्यादा। कबले पहुँचबो बिहार तो नवादा। टिकट कटवाई लेबै, चिंता नहीं करके, 3 दिन पहले पहुँच जैबै घर के। अच्छा, घाट बन रहल केसरी करेन से। हो घाट बन रहल जेसबी करेन से। पिया घर राजा छठ में प्लेन से। पिया घर राजा छठ में प्लेन से। नैहर के भी छठ अब की अइले अपने घरवा। अभी लेकिन नहीं लेने सुपली दौड़ावा। लाई देबो सूप दौरा हारो नहीं मतिया। हंसी खुशी कर धनी छठ के बरातिया। ठीक है, अमन गुंजन काम कर हो बरेन से। अमन गुंजन काम कर है बरेन से। रानी घर अइबै छठ में ट्रेन से। सच्ची? रानी घर अइबै छठ में ट्रेन से। जल्दी आइए।